12 बज रहे हैं, खड़ी हो ले नै। तो के हो गया, 12 ए तो बजे होंगे। ये तो घर का काम भी है, मैं एकली कितना करूंगी? कर ले, के हाथ घिस जाएंगे तेरे? एक आधे दिन कर भी लिया कर, सारी हाण मेरी ए बाट देखी जागी। ठीक सै, तो हाइपर ना होवे, कर लूंगी मैं काम। मैं कित हाइपर हो रही हूँ? थमनै देवर भाभियां नै मैं 24 घंटे छो में ही दिखी जाऊं के? देख, आड़ै भी बिचारा नै खींच के ल्याई है, वो के बैठा है कि सारी हाण उसके गेल्या लड़ाई करया करे? कदे तो प्यार तै बतला लिया करे, सारी हाण खाऊं पाड़ू ना रख्या करे। मेरा लोग, चाहे मैं प्यार तै बतलाऊं, चाहे मैं छो में बतलाऊं, तेरे क्या दिक्कत? तेरे कांडे क्यां तै चुभे हैं? अपना काम तै काम रख्या कर नै। मैं इस घर में रहूं हूँ अर देवर मेरा भी है, अर तू मेरी छोटी देवराणी। ए, मेरै हाथ लगा के बात ना करया कर, दूर रह के बात करया कर। 20 घंटे। किसा स्वभाव बना रख्या तन्नै मधु? ए, मेरा स्वभाव, मन्नै ज्ञान ना दे। तो थोड़ा शांति दे, प्यार तै भी बोलना शांति सीख। आराम तै सुत्ती थी, तन्नै आके एड़े लगाए मेरी गेल। तो कोडाण हो रही है? तो आसंग ना हो आदमी की। एक बात बताऊं, यो काम जो छोड़ दूंगी, तेरे पल्ले बांध दूंगी ना आधा, तो दिन में तारे दिख जाएंगे। मैं मत रह, अब तेरा छोटे ओड़ा काम मैं करूंगी, ठीक है? मेरा कोनी काम, मेरे बंडे कोनी लिख रखा है, घर में सबका आवे है। तेरा जी करे तो कर, पर मेरे तै ऑर्डर ना दे, ठीक है? अच्छा, हाँ। फिर बनी बनाई कित तै खावे है? वो मेरा काम है, मैं आप खा लूंगी। क्यों खावे? मेरा काम है, मैं आप खा लूंगी, उसकी चिंता तू ना करे। तेरा जी करता हो तो कर ले। इतनी ऐंठ दिखाणिया नै अपना आप पे बना के खाणी चाहिए, पुई पुआई ना। मेरे में तो ऐंठ नहीं रहेगी। राख तो फिर करना भी सीख। बस तो जा, चली जा आड़े तै। नहीं तो। आई बड़ी आड़ै चाल के। खड़ी होके काम के लाग जा। जरूर, नू ऑर्डर देगी तो जरूर लागूंगी मैं। तो खड़ी होके नहा ले, पड़ी बासी सुगली। नुए रहूंगी सुगली और बासी। कुकर ही ना ली दी जा बेबे तू तो। हाँ बस तो, आगा देख। आ जा मुंह उठा के, बड़ी आई देवर आली। बेकार। देखो दाता सही मौसम पकड़ रहा है, इतना बूंदारा और कर दियो, बढ़िया बिजाई हो जाएगी। क्या हो गया? किम्मे ना, बस नू है, थोड़ा दिमाग सा खराब हो रहा है। क्यों? हो जा है, घर में 70 बात होवे हैं। के बात हो रही 70 है? अच्छी खांच के कह दे रही इसने, ठीक सै, नको दे रोज का तमाशा हमारा अच्छा कोन लगदा। थारा घर में होंदा होगा इस तरह का? उसका बस की बात कोन्या, गुस्सा गुस्सा में बोल जाए है वा, बाद में नॉर्मल हो जाए है। आप दिल पे ना लेओ। इनकी या कुत्ता बिल्ली वाली जो लड़ाई चल रही है ना, इस लड़ाई में इस घर का जुलूस निकलने लग रहा है। तो थोड़ी बहुत तो धणी बीर की चालती रहा करे। और थोड़ी बहुत, रात के 12-12 बजे दंगा लाइए, लोग छत पे खड़े होके म्हारे मजे लें, दांत पाड़े। तो कोई बात ना, आप इब तो धीरे बोल लो, नहीं न्यू कह देंगे ये और बिरच गए। मेरा तो इसा जी करे है, इन आड़े तै दबाए दिया तो आपके भांडे किते और टेक लेंगे जाके ना। पागल हो रहे हो कि जावेंगे? पागल तो साए, पागल में के कसर सै? अरे बराबर की दीवार है, और हम इनकी सुनने लगे, म्हारे तै फद्दू है कोई धरती पे? शांत, शांत। न्यू सोचण का, लड़ाई करण का कोई फायदा कोनी। इनने बिठा के और आराम तै समझाओ, के बेरा समझ में आ ही जा। ये लत्तन सर पे गेर ले, औरां संस्कार की देने की बजाय खुद भी ले ले कदा। हवा चाल रही थी, बेरा ना काटे कब। आ या ऊपरी हवा तो इस ढूंढ में बड़े रही है, और इस ढूंढ की छां इतना खिंडाओगी है कस है, किम्मी कोन छोड़े। अरे इतना मन्ने को मन ना बोल लेने दिया करे एकाधी बार, दो चार तो मैं इसका पाड़ दूंगा और बांह पकड़ के ती काढ दूंगा, वरना या जाती रही गाड़ तो बैग ठा। अच्छा, ये कौन से संस्कार है? छोट्या पै हाथ ठाणा बढ़िया लागे थारी? हाँ, ये संस्कार बढ़िया हैं। माँ बाप की इज्जत बनाए बड़ी, दादा दादियां की, उन बखेर दो साल की बाहर हैं। अपनी मर्जी में जो आओ ना, वो ही बोलते हैं जो जबान पर चढ़ गया, चाहे अच्छा और चाहे भूंडा। तो इब के करा, नू समझ लो एक किस्म की बीमारी है इसके। बीमारियां के इलाज होया करे। मैं तेरे तै न्यू कहूँ हूँ, तू इसती समझा। न्यू कह बेबे, यो रोज का जो तमाशा है ना, यो थोड़ा अच्छा कोन रहंदा, हैं? होया करे साल 6 महीना में लोग लुगाइयां की होगी, उन्हें बैठ के सुलझा लियो, हैं? अरे यो कौन सा मतलब, आई उस दिन के गीत गाण लाजे, मैं नू लेके आई थी, यो करया था थारा ढूंढ में, के बात हम भूखे नंग थे? कईयां की बोर बड़ाई मारण की आदत होवे है, क्यों दिल पे लिया करो इतनी? कितनी बार तो कह रखी है आप तै। और समझा दूंगी मैं, कहंदी रहूं, टोकती रोकती रहूं, जब घणी चिढ़ जाए या। इसने लगा दे काम का, इन्हें नू कह दे, सवेरे की धार डोकी भी और डांगरां का सब किमे काम, गोबर कूड़ा तक सारा तू करेगी, और सवेरे आला संभाल तू अपने सैनी, ठीक सै? जो वो काम नहीं करेगी ना, तो दूध पीने ने कोनी अड़े। काम कुम का रोला कोनी, काम तो मैं आपे कर लूंगी। रोला तो सारा इन धणी बीरां का है। इब आप ही नहीं समझावांगे तो समझावे कौन गा? अलगी पड़ी रांड अर काटड़े मुंडे, जै काम के लागी रहेगी नहीं तो जबान कोन पाटे, ठीक सै? अर नहीं एक वो ईंट पड़ी और ठा के मेरे खोपरा में मार दे, कट जाएगी, रहने दे। ठीक सै, कह दूंगी मैं। बड़े सिर की बात कहो तो तन्ने भी कोनी माननी, तू भी इन्हें की ओड़ी बोल रहा है। ले, सारी बात तो मानती आई हूँ, फिर भी या बात कहो हो। अरे यो राम बरसण ला रहा है, दस एक दिन पाछे बात जाएगी, इनती बाड़ी में भी लगाऊंगा दोनुआं ने, बेरा पाट जाएगा इनती। खेत खात का काम तो आप ही कर लियो, मैं चाल पड़ूंगी, इनके बस की बात ना है। ठीक सै भाई, हाँ, मैं यहाँ बरसो दिए सबके, हमने करना, जा। चाय की घूंट ले दी बना के ना। ले आऊँ। मेरी बात तो सुन। सुन राखी तेरी बात, बिना बात की बात मेरे गैल करे ना कर। हजार बार कह राखी है, फिर भी मुंह ठा के आ जाएगा। मधु, तू जानबूझ के क्यों गलत साबित करना चाह रही है? मैं गलत साबित करना चाह रही हूँ? तू है ही गलत। यार, गलती तेरी। के गलती कर दी मैंने, बताइए एक बार, के गलती कर दी? तेरा कोई बोलने का तरीका था वो? ना थारे तरीके हैं, एक हमें गलत सा। तो नॉर्मली ही बूझी थी मन्ने के। तो क्यों पूछी? मैं कहूँ क्या आके मेरे तै पूछे? तो और किस तै बूझूंगा भाई मैं? मन्ने ना बेरा। पर मेरे गैल माथा मत मारया कर। तो ब्याह राखी हूँ तो मोल ले ली मैं? एक जो जी म्ह आगा वो ही बोली जाओगे मेरे ती, और मैं सुनी जाऊंगी। तो कुछ काम की थोड़ी कही है। न्यू बूझी थी के चलाओ फोन में, के देखे, इसा क्या रहा है? तो 24 घंटे तन्ने बता के देखूंगी के इसमें? मेरी खुद की भी मर्जी है, मेरा खुद का भी जी है, मैं अपने हिसाब तै जीऊंगी। अरे तो पूरे दिन में तो ये बड़ाऊं करना है। हाँ तो मेरे गैल माथा मार लिया दिए, अपने बाबू की छाती में टक्कर मारे रे। तो टाइम तो देख ले, टाइम देख कितना हो रहा है। तू देख, मन्ने मत सिखाया कर सारी हाण, अपनी गलती मेरे ऊपर मत आड़या करे। तू क्या चाहो है? आड़े सोऊं भी नहीं के मैं? सच में मेरा तो दिमाग खराब करके धर दिया भाई। अरे छोटी मोटी बात तो करी जाएंगे एक दूसरे तै। ये छोटी मोटी बात भी तन्ने बड्डी बनाई है, क्योंकि तेरी आदत है खराब। बेरा के हो रहा है? मन्ने ना समझनी के हो रहा के नहीं, मेरे तै किम्मे मत कहा कर, अपना काम तै काम रखा कर। बता दी तेरे तै। तू बालक थोड़ी है, तन्ने सारा बेरा हो मैं के बोलने लग रही हूँ। ऊपर तै फिर मेरे सर पर चढ़ जा है। मैं सर पर चढ़ू हूँ? और के? तू तो मन्ने जमा ए फद्दू मान रहा है। फद्दू ना मानता मैं, बस थोड़ी ही अपनी गलती पर ध्यान दिया कर। गलती करूंगी जब ध्यान दूंगी ना, गलती तो सारी तू करे है। जब तू बोल रहा है ना, जब ना बेरा पाटता तन्ने के बोल गई। हाँ, तू तो ना, तू तो छो में प्रसाद बांटे ना मेरे ती। कितनी देर हो गई? बड़ा आया आड़े। आड़े 5 मिनट हो गई। बोले हूँ कुछ गलत? मैं गलत बोली हूँ? गिणवाई एक आधी बात। देख, तेरा रवैया देख। रवैया ठीक सै मेरा। मैं कोई पड़ोसी जिसा बर्ताव मेरे गैल करेगा ना, उसा ही मैं करूंगी। इज्जत देगा ना तो इज्जत मिलेगी। मेरे तै बढ़िया बर्ताव कौन करेगा? लुगाई की बेइज्जती कर दो और फिर इज्जत की उम्मीद कर लो। थम बड़े स्याणे। के बेइज्जती कर ली? क्यों जबरदस्ती मेरा? तू चला जा आड़े तै, जा। क्यों जाऊं? रात हो रही। ना पारा ही मत कर मेरा। अरे रात हो रही, कित जाऊंगा? अपने बाबू धोरै जाके सो जा। दिमाग खराब करना तो आड़े मत आया करे। उन और बेरा पड़वा दूं कि म्हारे बीच में चाल के रहे हो। उनने सारा बेरा है, ठीक? और तू ए जाके उनके कान फूके है। मैं बात टालू हूँ। टाल ली तने। मैं बताने लग जाऊँ ना। मेरे आगे भोला बनने की कोशिश ना कर, मन्ने बेरा जिसा है, ठीक सै? जा इब। पहले तो कोनी थी तू इसी। तू भी ना था पहला इसा। मैं तो पहले भी इसा था, आज भी इसा हूँ और आगे भी इसा ही रहूंगा। आ तो ये जोड़े हाथ, मेरा पैंडा छोड़ दे बस। तू जा अक मैं जाऊं? ना, मैं चली जाऊं। रुक तो जा। ना, ना, मैं जाऊं। बेटा, तने खामखा दिक्कत करी, क्यां तै आओ था? हमने समझा ए ना दिया था यो। मौसा, नू मान, मैं आ गया। मेरी माँ और ने थारा इसा जुलूस काढ़ के जावै, थारा समझ में कोनी आवै। अरे बेटा, छोटी मोटी बात तो घर ना होती रह सै। छोटी मोटी बात सही है, रोज की रोज परेशान कर रखी मेरी बेबे। मेरी बात सुनो, या बात तो देखो मैं कहूँगा, न्यू कहा कर बाबू, अच्छा माणस होया करे जो दोनुआं की कमी बतावे। घाट तो म्हारा आला भी कोनी, फिर कसर तेरी बेबे भी कोनी छोड़दी। हाँ, सारी ये गलती मेरी है, थमने तो मेर आवेगी अपने भाई की। भाई, कसर की बात कोनी करदा बोड़िया, लेकिन मैं नू कहना चाहूँ, थोड़ा बहुत गुस्सा पे तू भी कंट्रोल कर। नहीं, कसर के कोनी छोड़दी, घर तै बाहर गेर के आओ किमे? ना। गलत चाल सै, थारा काम कोनी करदी। ना भाई, इन्ने तो वही अच्छी लगे हैं। हमने ये कमी तो कोनी बताई। फिर यो के मतलब हुआ, बोला कसर तेरी बेबे भी कोनी छोड़दी। एक तो गलती करे, फिर कमी म्हारे में काढो। बेटा, बोल की बात होया करे। बोल तो बाबू, जिसा स्यामी आला बोलेगा ना, उसा ही जवाब दूंगी मैं। तो इसी कोई बात भी ना हुई। तू तो बोल ही मतना बीच में, सारी गलती तेरी ए सै। जै तू बहू के ऊपर हाथ ना ठावे, तो इनने क्यां ती चाल काढना पड़े? बाबू, किसी बात करो हो? मैं तो रिश्ता बचाने का चक्कर में ऊंची आवाज में भी बात ना करता, हाथ ठाना तो बहुत दूर की बात सै। बेरा है ना भाई, ढूंढ में चाल के रहा सै। काम बताऊं सूं एक, कर दे हैं 10, और पाछे बेरा पाटे है, कुछ होया ही कोन्या। इब या थप्पड़ आली बात मेरे सामी क्यूकर आई, नू बता दे। तो न्यू ए बूझूं बाबू, किसने कही या बात? थारा फैसला पाछे करियो मौसा, मेरी सुन लो कान खोल के। मेरी बेबे ने परेशानी होगी ना, अपना हिसाब ला लियो। म्हारे तै न्याऊ पूरा गाम में कोई नहीं है। ओ बेटा, कोई बात कोना, बस लेण दे ढूंढ दे। सुणन लाग रह्या है के, के कहण लाग रह्या सै यो? अरे सारी गलती तेरी सै, हमेशा रोज नए नए उलाहणे पावै सै तेरे। अरे ब्याह तो प्रदीप का भी होया था, घर नै कीड़ी का भी खुड़का ना होंदा। अर तू देख के करण लाग रह्या। उसका कारण किमे और है बाबू। भाभी है ना, भाई बढ़ते हैं। मैं बोली, चाय ल्या दूं जी, आपके पैर दबा दूं जी, पूछताछ करे है। हाँ, तो गुण सही में, अपने आप में देख ले ना तू, झांक पहला भीतर ले नै। अरे या खाण नै आओ मन्नै। हाँ, कर दे कंपेयर मन्नै उसकी गेल, तन्नै आच्छी हवा लागै है। देख ले बाबू। जब तो सौ कमी मेरे में काढ के बैठ जा है। ए, कोई ना बेटी। तन्नू कौन तुलना करया करे बाबू, समझा ना अपने लाल ने। समझाण तो लाग रह्या सूं, कहण लाग रह्या रे। यो इतना सूधा बैठा बण्या भी बड़ा है, सही इतना सूधा यो। कोई बात कोनी जी, हम समझावांगे इसने और कोशिश करांगे। जा बेटा, किमे चाय पाणी बणा दे रे इस खातर। माणस बण जा रे, समझ गया? ठीक सै बाबू। ना बक्कल इसा तार दूंगा, समझ में नहीं आओगा। गधा। लेकिन लटूरन कटवारी कितना भूंडा लगण रह्या है। ठीक सै। हाँ, करण वाले काम कर लिया करो। कोई बात नहीं बेटा, अपनी माँ ने समझा मेरी माँ या होती मौसा, मन्ने हाथ पाँ जोड़ के नाटी है, माँ रहने दे, मैं जाके समझा आया हूँ। ना अड़ोसी पड़ोसी भी तमाशा देखे रे, उसका तो बहुत खराब सुभाव है ना, उस पर क्यों उठा इतनी बेमतलब की बात है। कोई बात कोनी जी, या भी बहुत बड़ी मेहरबानी करी थमने, वे नहीं आए। ठीक सै, मधु ने भी समझाऊं मैं। देख ले भाई, ढूंढ नू उजड़्या करे, सब ने बेरा है अक बहू की गलती है, पर के करां, जबान ना पाटती। मन्ने तो एक बार बोलना शुरू तो करया था, सीधी सर पर चढ़ गई। मैं लुगाई जात का गल्ला उलझना माड़ा काम हो सै, जुलूस काढ गेर देगी उड़े। इब मेरे घरक्यां ने मैं गलत लागू हूँ। नू तो ना कर भगवान, और किसे ने भरोसा ना हो। इन्ने तो होना चाहिए, एक पति पत्नी का रिश्ता क्यों हो कि एक दूसरे ने सुकून दे सके। पर मेरी जिंदगी देख किसी बना रखी भगवान, हर एक पल दुख में लिकड़ जा है। क्यों ना समझती यार, मैं रिश्ता बचाने खातर कर रहा हूँ। जब मन्ने भी इसकी ढाल सोच लिया, म्हारा रिश्ता आड़े खत्म हो जाएगा। मतना ले भगवान सबर का इम्तिहान, हार जाऊंगा मैं, और उम्मीद ना रही मेरे भीतर। मन्ने अच्छी ढाल बेरा भगवान, जिस दिन इसका व्यवहार तै, इस तै मैं बतला लिया ना, वा मेरी और इसकी आखिरी मुलाकात होगी। बेटी, तू उड़ै जाती सुथरी ना लागै, तेरा कुण सा नेग उड़ै जाण का, बता? माँ, आड़ै घुटन हो रही है मेरे, जा आण दे ना मन्ने। हे बता, सासरे में के घुटन हो थी? अर मेरे मामा की पोती का ब्याह है, बता तू उड़ै जाती सुथरी लागेगी? माँ, सुथरी लागण ने के हो रहा है? छोरी हूँ तेरी, अर नू भी आड़ै मेरा जी ना लाग रहा माँ, जाऊंगी मैं। देख मधु, कवारी होती ना तो अलग बात थी। बेटी, तू ब्याह थ्या दी, अर ब्याह ओड़ बाळक ने ले जाण में खर्चा पड़्या करे। तेरे तो खर्चा ना पड़े ना माँ, तो तू इतना हांगा क्यां तै ला रही है? तेरा के बोझ मांगूंगी मैं? आए, जब मेरा ए जी ना कर रहा, मधु क्यों हांगा कर रही है बेटी? तो तेरा जी ना कर रहा, मेरा तो कर रहा है ना, अर मैं तो जाऊंगी। देख, न्यू आड़ की पछाड़ जाती अच्छी ना लागे। घणा ज्ञान ना दे माँ, ठीक सै? तन्ने भी अच्छी कोनी लागदी, इसा ए ढंग लागण लग गया मन्ने तो। ये तू किसी बात करे है मधु? सही बात करूं मैं, मेरे समझ में आण लागी, मेरी किसे ने जरूरत ना रह रही, सब दिखावा करे मेरे अपनेपन का। ना बेटी, इसी बात ना करे, के बड़ गया तेरे में इसा? हाँ, मेरे में बड़ गया, इब तू भी मन्ने सुना, सारी गलती मेरे में ते काढ दे, अपनी कमी मत देखिए। मधु, तू तो ओळी ओळी बात लागी बेटी करण। ओळी के माँ, मैं तो पागल होगी। आए, फेर तू माँ ने भी ना देखती, माँ ने भी ना बकसती। माँ ने अपनी बेटी ना दिखदी, खुद संगर के जाण लाग रही, बेटी ने ले जाण में के हो जाएगा, के जोर पड़े तेरे? मैं भी ना जा बेटी। तू तो दिल देने की टाल कर दिए, जब तेरे सूटां का रोना पड़ रहा तो। मधु, बोल तो कम तै कम प्यार तै ले बेटी। अरे इसी मैं तेरे धोरै रोज आई ना बैठी। किसका छो तारै है तू मेरे ऊपर? मेरा दिमाग ना खराब करे, अर जै ये बात करनी ना मेरे धोरै फोन ना करया कर, ठीक सै? मन्ने कोनी किसे की जरूरत। न्यू ना करे बेटी। कर राखी है नू। मन्ने तो देख तू ए तो दिखे है, तेरे धोरै तो शैतान बतला लूं और तू ही बोली बोलण लागी। मैं ए दिखूं ने तो मेरी ओड़ बोल तू। तेरी ओड़ बोलूं, फिर तू उल्टी जिद लावे। ठीक सै माँ, एक बात ना बार बार में रिपीट ना कर मेरे आगे, काट दे फोन ने। अर मेरे धोरै ना करिए, दिमाग खराब करके धर राख्या है। सारे के सारे एक ए थाली के चट्टे बट्टे हो रहे हैं। इस छोरी में के बड़ रहा है? मन्ने भी सोले माथे ना बोलती। के न्यूए पाली थी, अक बुढ़ापा में मन्ने न्यूए ओळी बोल लगी आ। माँ, क्या हो गया? क्यां तै रोवै है? बेटा, कुछ ना, मधु तै बात करूँ थी। वो ढंग से बात तो ना करती, के हो रहा है उसका? या छोरी हो री माँ पागल है। मेरे ती तो इतनी सुणा दी, इतनी सुणा दी, बस बुझ जा ना बात। इसका दिमाग क्यों ना पलटदा? उड़े सासरा है, उड़े भी रोज लड़ाई राखे है। अर इब और दिन सी समझा के आया था, इस बाबत रिश्तेदारां धोरै भूंडे होण लाग रहे। हाँ। भाई बेरा नी, इसी थी तो कोनी, इब इतनी चिड़चिड़ी क्यां तै हो रही है या? इब तो जमा सर तै ऊपर पाणी जा लिया माँ, इसके कोनी समझ में आवे। समझ का तो बेरा कोनी बेटा, मैं तो सारी हाण न्यू सोचे जाऊँ, क्यां में कमी छोड़ दी मन्ने। कमी तो माँ तन्ने शुरू तै ही छोड़ दी, कदे धमकाई तो आयत कोन्या, अर मैं धमकांदा, मेरे गेल लड़या करदी तू। अर इब तो बेरा कोनी के बड़ रहा म्हारे में भी, ना उस तै किमे कही जांदी, आराम तै समझाया जा है। बेटा, न्यू ए सोच्या करती, छोरी की जात है, किमे उल्टा सीधा सोचगी तो मुश्किल हो जाएगी। ए माँ, तू तो सोच ले है, छोरी ने तो सोचना चाहिए, के करण लाग रही तू, के सही है, के गलत है, उसका तो लेकिन भाव है कोनी किते। अर फिर मन्ने तो इब किमे कही भी कोनी, अर ले उड़े ब्याह में जाण की बात पे, अर मेरी गेल रोला कर बैठी। वा उड़े रोला करे उनके घर ने, उनके घर तै म्हारे घर में रोला आवे है, उनका भी सुख चैन खो रख्या उसने, अर इब तोड़ता अपना खो दिया। इब के करूं, फेर मिला के देख लूं के फोन। माँ, रहण दे तू, तन्ने तो घणी सर पर बिठा ली। एक एक घंटा बात करे जा, क्यों हुंकारे भरया करे बेमतलब की? फोन आंदे न्यू क्यों ना कह, काम कर ले चाल के ने, अपने सासू ससुरे की सेवा कर, काम तै काम रख। अरे बेटी की माँ नहीं तो और कुण सुनेगा? माँ, हिसाब सिर की सुण्या करें, फिर तू तो जमा ए पागल हो जा, मुंह में बता। हिसाब सिर की ए सुणू हूँ और उसने समझाऊँ हूँ ताकि उसका बस जा। के समझणा होता माँ, कह बे तो जा जा के नो कह ली बता, समझणिया बालक ने आंख्यां की शर्म तै समझ्या करे, अर एक के दो कह तो मान ज्या करे। बेटा, इब के रहा, तू करके देख, दिखा उस तै बात एक बार। देखो, मैं तो करदा कोनी, ठीक है, देख लिया तो राजी खुशी बतलाओ तो ठीक सै, ना तो जाए के समझाणी पड़ेगी वा। फोन ना तो वकील हो जाए, किसी बात तै कोनी ऊपर आण देंदी। ठीक सै भाई, सांझ के देखूं, देखा एक बार करके। देख ले तू, टेंशन ना करया कर घणी माँ खामखा की, ठीक है, खा ले अपनी रोटी पाणी, चिंता में बड़ी रह सारी हाण। मधु ए, एक गिलास पाणी दिए बेबे, फिर मैं प्लाट में जाऊँ हूँ। बेबे, वा रसोई रही, वो पाणी रहा, जाके पी ले अपने। हे तू गिलास कने ना खड़ी थी, दे देती मटी। तो तू के दूर खड़ी गिलास तै? दो डंग टेकेंगी आगे ने, जाके पी ले ने। इतनी आत्मा दुखायोड़ी ठीक कोन्या। और पाणी पियाणा तो धर्म का काम होवे है। बेबे, मन्ने कोनी धर्म कमाणा, तू ए कमा ले। पाणी पी कर जा जित जाणा तने। जित का के मतलब है? कहण लाग रही प्लाट में जाऊं हूँ। हाँ तो। और मैं तन्ने कहूँ तू भी चाल गेल, दोनों बिटोड़ा लगा आवांगे। ना, मन्ने कोई जरूरत ना है। मन्ने सहारा हो जाएगा। ए तो मन्ने कोनी सहारा लगाणा तेरे। बेबे, एक आधा काम तो करवा दिया कर, के बात हो रही है इसी? जितना मेरे पर बना है ना, मैं करूँ हूँ। तेरे तो 70 बार कह रखी, मेरे पे तो एक भी काम ना बनता। किसे काम का तू हाथ भी लगावे है? कदे काम करोड़ा याद आवे है? चूल्हा आगे कै एक दिन हो गए तने गया, याद आवे रोटी बनायोड़ी? कोनी गई, अर ना आगे जाऊं, अर ना रोटी बनाऊं। मधु। तेरे तो कितनी बै कह ली मन्ने, मेरे तो ऑर्डर मत दिया कर, तेरे समझ में ना आंदी के? ऑर्डर कोने देती मैं, प्यार तै कहूँ तने। मन्ने कोनी तेरे प्यार की जरूरत है। अपना ही घर है यो, आप ही ने ही संभालना है। के तू ध्यान रखेगी के मैं, तीसरा कुण सै बताइए? ये तो घर का बाहर का काम करे है। मेरा पीछा छोड़ दे, तेरे पै किमे करया जा तो कर ले, मन्ने मत कहा कर क्यां की, ठीक सै? बेबे, जब मैं भी काम छोड़ दूंगी ना, तो घर का नाश हो जाएगा। ए, तो मन्ने क्यां तै लेक्चर देण लाग रही है? छोड़ना तो छोड़ दे। क्यों गाथा गावे भर भर में? तो हाइपर क्यों हो रही है? आराम तै बात कर रही। हाइपर भी ना हूँ। पाणी प्या दे, कदे किमे कर दे, तू निशान करे मेरे पे। नू कर, काम कुम छोड़, चाल तन्ने डॉक्टर के दिखा के ल्याऊं। डॉक्टर के जा तू, और गैल ले जा तेरे लोग ने, मैं क्यों जाऊं? ए, हम क्यों जावांगे? गुस्सा तो तन्ने घणा आवे है, तो डॉक्टर के तन्ने दिखा के ल्यावांगे ना। यो जो थारा रवैया है ना, इसने लागे यो गुस्सा, मैं गुस्सा ना करया करूं। बेबे, गुस्सा ही करे है तू, मान बात ने। हम पागल तो सां कोनी, तने बिना बात किमे कहवांगे। हाँ, तो थमने मैं पागल लागण लाग रही। हाँ, तो फिर इलाज सै इस चीज का, करवा लेवांगे। चल तू एक बार डॉक्टर के। तेरा दिमाग खराब हो रहा है के? कोई बीमारी है मेरे? आई डॉक्टर वाली चाल के। खुद ने दिखा लिया, इस भेजे ने ठीक करा ले। 24 घंटे एड़े टेढ़े लगाई जा। बीपी की बीमारी हो है, चाहे हाई और चाहे लो हो, मेरे कोनी कोई सी बीमारी। अर जे घणी भी जबान ने चप्पर चप्पर चलाओगी ना, काट दिया नी मिनट नी लाऊंगी। मधु, इब ज्यादा होण लाग रहा है, थोड़ा आराम तै। इब तू सिखाओगी मन्नै आराम तै रहूं अक तेज? मैं तो के बेरा के सिखा दूं, सीखे जब तो तू। यो गुस्सो ही शांत कर ले, बस यो ही बहुत सै, इतना ही सीख ले तू। तू मेरे आगे ना आया कर, ना तो गुस्सा होगा, ना किमे और कहानी होगी। घर में एक में रवांगे तो मुंह माथा तो देखना पड़ेगा। हाँ, तो मेरा मत देख्या कर, ठीक सै? तो मेरी के तू दुश्मन है? तू के मन्नै भूंडी लागे है? मैं तो देखूंगी, बता, राजी हो रही। इतना भूंडी मैं लागू हूँ, मन्नै तू कोनी लागदी। ये तू मन्नै कोनी लागदी, क्यों बावली? हाथ लगा के बात मत करया कर एक तो। तन्नै घिन आवे है। क्यों? घिन आवे है, काम कोनी करया जांदा। निकल के लाइए रे। अजीब है भाई। पानी की घूंट तो पी जाऊं। अक्षय। भाई, बैठ जा भाई। बिठा दिया भाई तामन तुम। कितने दिन और चालेगा ये नू? अरे किसी चीज की हद हो है, इसकी तो किमे शर्म ही कोनी। के ज्ञान करोगे? एक काम कर ले तो, मैं समझूं तेरी सारी मजबूरी। भाई, इबे तू नहीं कमा सकदा, तेरे गोज में 2 रुपये नहीं, दो पायां किते बाहर जगह नहीं है, तो तू इस घर में रह जा, मैं किते बाहर चल्या जाऊंगा। किसी बात करे भाई? मेरे पै सुनी जाए नू। अरे वा माँ बहन की गाल दे और तू सुनी जाए। मन्ने तो भाई। तो किमे रास्ता भी तो कोनी भाई। उसकी ये गाल सुनी है ना, काना में तो खून बहण लग गया था। मरया तो गया कोनी, कसर किमे कोनी रही। भाई, मेरे पे भी वही रास्ता है, मर सकूं। नू लगा ले, एक जिंदी लाश अपने घर में, वो मैं हूँ। कितने सपने सजाए थे, मेरा भाई भी आ जाएगा, बुढ़िया आओगी, बालकां की किलकारी म्हारा आंगन में गूंजेगी, पूरा बढ़िया परिवार रहेगा म्हारा, हैं? मेरा बाबू की बुढ़ापा में करनी तो चाहिए हमने सेवा। अर या खराब माटी उस माणस की, के खोट कर रखे थे भाई? तेरे एकले के सपने थोड़े मरे भाई, मेरी तो जिंदगी खराब होगी। लुगाई देखी भाई, इस तो तले तले। नू बता, तेरी माँ मेरी माँ नहीं थी? तेरी बाहण न्यारी है। अरे इसने कम तै कम नू तो सोच लेना चाहिए। होया करे भाई, क्यों आदमी का दिमाग खराब हो, एक आधी बात लिकड़ जा, वो तो समार्या करे हैं। लेकिन या तो गलती गलती नहीं मानदी, दूना अगले ने सुना, देखो समझाना वाला ही फद्दू। तन्ने के लागे भाई, अगर उसने मैं कहूँगा, वो मेरी बात पे ध्यान देवेगी? भाई देख ले, पानी सिर तै ऊपर जा लिया है, इस तै आगे और चालण की कोई हिम्मत नहीं है मेरे हाथ में। बस या थोड़ी हिम्मत तेरे ती जुटा पाया हूँ कि किमे न किमे करदा हो तो कर ले, और नहीं किमे बणदा भाई तो। भाई, मरण तै अलावा दूसरा चारा कोई है ही कोनी। बस या ही सोच है इस घर में। कोई मुसीबत आंख्यां के स्यामी खड़ी है, उसका कोई समाधान करने की नहीं सोच रहा। बस मरना है, मरना है। समाधान करने में किमे कोनी भाई, जो तू सोचा है ना, मैं बहुत पहले सोच चुका हूँ, पर किमे फायदा ना मिला उन चीज़ां का। तेरी तो ब्याहता है, तू तो इसके बारे में कुछ तो ऐसा समझ पाया होगा जो इसकी कमजोरी हो, और उस कमजोरी का तू किमे थोड़ा बहुत फायदा ठा, जिसते या इस घणी नहीं तो भाई थोड़ी बहुत तो समझे, अच्छा रास्ता पावे, जिसते म्हारे घर में थोड़े दो पल शांति तै भीतर है। अरे यो के रांधण खाण मचा रखा है 24 घंटे का। भाई, वा बालक थोड़ी है, उस तो बतानी पड़ेगी। भाई, बालक भी ना रोवे, और ना बालक गाल बके, ना इस तरह तमाशा बनावे। बालक का थप्पड़ चट्टू मार दे। अरे इसका नहीं तो बोलण में बारा नहीं, बोलिए तो के बरा सारी उम्र जेल में बितवा दे भाई। भाई, मैं माफी चाहूँगा, मैं किमे ना कर सकता। कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा, कोई जा रहा, कोई योगी, कोई भोगी, बन अपना कर्म निभा रहा। बेटा, यो के सलूक है रोटी देण का? जानवर हूँ मैं? मैं तो न्यूए दिया करूँ बाबू रोटी, तन्नै खाणी तो खा ले, सलूक सलूक ना बेरा मन्नै। ब्याह तै पहला जब तू अपणे घर नै थी, अपणे माँ बाबू तै भी न्यूए रोटी दिया करती? अपणी रोटियां पै ध्यान दे ले ना बाबू, उनकी चिंता क्यां तै कर रह्या है? तेरे लक्षण देख के तो बेटा न्यूए लाग्गै सै। किसे है मेरे लक्षण? वे भी तेरे तै दुखी होंगे। ना, आज तो तन्नै भी मेरे लक्षण दिख गए। के बात है? उस दिन तू न्यू कह था, सारा खोट तेरे बेटा में है। जिसी रोटी दूं हूँ ना, उसी खा ले, फालतू चोचले करणे ना आंदे मन्नै। उस तेरी बड्डी बहू की ढाल, वाए थारी सेवा कर जाणै है। वा तो करै है सेवा, तू अपणे कानी देख ले नै। हाँ तो बढ़िया है, उससे तो सार ल्यो। मेरे तै उम्मीद भी क्यां तै लगाओ हो, अक मैं रोटी दूंगी थमनै? तू किसी किसी बावली बात करण लाग रही है? सही बात करूँ हूँ, सदा इतना तू बात करी है बड्डी में अर छोटी में। मन्नै कद्दू बात कर दी, मेरा भगवान जाणै, हमेशा दोनों बराबर मानी सो तम। या बात ना कह, एक तो काख में राखी तन्नै अर एक गोड्यां में। बेटा, या तेरी सोच बहुत गलत सै। मन्नै मेरी सोच गलत कोनी, मैं सच कहूँ थमनै। ज्यां तै भुंडी लागू हूँ, ज्यां तै 24 घंटे मेरे तै न्यू कही जा, छो में रह, 24 घंटे छो में रह है। कद लाग्या तन्नै मन्नै तेरे गेल गलत करया सै? गलत करदा आया है, तन्नै मेरी हिमायत कद ली है? ये जड़ै तू ठीक थी, उड़ै तेरी हिमायत क्यों ना ली? अक्सर भी हाँ, तो मैं तो सदा ही ठीक रही हूँ, गलत तो मैं थी ए कोनी। गलत तो मैं जब लागी हूँ, जब थारे मुंह पर बात कही है मन्नै। बहुत बढ़िया बेटा। बहुत बढ़िया बेटा। सही कहण लाग रही। शांति तै बैठ के टिक्कड़ कोनी खाए जांदे, नार विचार काढै है। बुढ़ापे में जिसी रोटी मिल जाए ना, उसी हजम कर लेणी चाहिए। एक काम कर, इन्हें ले जा। देख, ये रे पां, जाके धर दे। अड़ै नौकर कोन लाग री, ल्याऊं बिगी रोटी, फिर उल्टी भी ले जाएंगी। बस मन्नै सोचूं, मेरे जाए बाद नै मेरा बाप अकेला पड़ जाएगा। बस तू मेरे बाबू नै संभाल लिए। अरे यार, तू पागल है के? बातें क्यों करण लाग रह्या? पहले तो मन्नै नू बता, कित्ते कोन जाणा तन्नै, किम्मे कोनी करणा। तू मेरे तै सवाल जवाब ना करे। ये दोस्ती निभाणा है ना, तो ये मौका है। अक्षय, क्यों मेरी हर बात पर पूर्ण विराम लगाण लाग रह्या तू? अगर ऊपर जाए बाद तू न्यू चाहो मेरे चेहरे पर हंसी हो, तो बस यो काम कर दे, क्योंकि तन्नै तो सब किमे बेरा है, सारे हालात तेरे तै बता रखे हैं। इसी जिंदगी तै बढ़िया मर जाऊं मैं। और सुन, काल नै तेरे गेल इसी बात हो जाए ना, तो तू मरणा पसंद करिए, जीणा नहीं। रुक जा यार, तू क्यों पागल वाली बात करे है? अगर बात सारी मरण तै ठीक हो तो तेरे तै पहले मैं मर जाऊंगा। पर यार तू, तन्नै आच्छी तै बेरा ना, तेरे बिना मेरे खुद के पैर भी मेरे कोनी हैं। मैं किस तरह के कर पाऊंगा? अर फिर चल मेरी छोड़, वो डीसी, वो तो कती अकेला पड़ जाएगा। मेरी बात पर ध्यान दे। अक्षय देख, तू बहुत समझदार है, म्हारे सब में समझदार तू है, तू यो कदम ठांदा मन्नै बहुत गंदा लागे। मैं इब्बे आऊँ, तू मन्नै 5 मिनट का टाइम दे दे बस। ना रे, भगवान इसा नासमझदार किसे नै ना बणावे। ये समझदारी नहीं है। आज मैं जिंदा लाश बना दिया मेरे भाई। और ठीक है, ध्यान रखिए अपना भी। ठीक तो है, लेकिन तेरे एक बात याद है अक्षय? आज तै 4 साल पहले यो ही कदम मैं उठाऊं था, तन्नै किस तरह दिलासा दे के रोक लिए थे मेरे कदम। भाई, तेरे हालात अलग थे, तेरे पीछे वजूद कुछ और था। मेरे पीछे देख, हालात सुधर नहीं सकते, कोई उम्मीद कोनी, उम्मीद टूट गई मेरे भाई। ठीक है, मन्नै माफ कर दिए। मत कर यार इसी बात। साला मेरी जिंदगी पे क्वेश्चन मार्क लग गया यो तो। अरे, एक काम कर तो, मर खुशी खुशी, अर ऊपर तै देखिए दोस्ती निभाणा के हो है। जीऊं भी कोनी अर मरूं भी कोनी, लेकिन जो कदम उठाऊंगा ना, उन्हें देख के नै तेरा सौ बार जी करेगा कि मैं उल्टा आ जाऊं, पर तू आ नहीं सकेगा। मैं तेरे तै या बात नू कहण लाग रहा हूँ, अपने कदमां नै रोक ले। तन्नै बेरा है, मरने के बाद के जिंदगी होवे, ना तन्नै होश इस बात का, ना मन्नै। और इतना अच्छा ना हूँ मैं, जो मरे बाद भी। अरे साला, तेरा यो अच्छापण ए तो हमने दुखी कर रहा है। जद इतना गिड़गिड़ाऊं हूँ ना, तो आज के दिन किसे तै घंटा फर्क नहीं पड़ता। चल ठीक है, तू मेरे बाप का ध्यान रखिए। अक्षय, हेलो। मैं तो बेटा बस हाथ जोड़ सकूं थारे स्यामी, मेरे तै या जिंदगी ना जी जाती। और एक एक टूक का मोहताज हो रहा सूं। एक इंसान ने के चाहिए? इज्जत अर दो टाइम की रोटी, वे ही घर में नसीब कोन्या। इसते तो बढ़िया मैं किते वृद्धाश्रम में चला जाऊँ हूँ। क्यों बाबू? ना बेटा, उड़ै सेवा पाणी बढ़िया हो जाएगी मेरी। ए तमन्ना, तू जाण दे ना, अगले का जी करे तो, क्यां तै जबरदस्ती कर रही है? चुप रह मधु। बाबू, हम रहे, हमने अकेला छोड़ के जाओगे नू? फिर गेले ही ले चलो, म्हारा कुण है थारे बिना? ना बेटा, काल नै फिर यो समाज कहण लाग जाएगा अक एक छोरे के धक्के मार दिए अर एक गैल रहण लग गया। मेरी इतनी औकात ना है। तो जाणा भी क्यों है बाबू, अड़े ही रहवांगे ना सारे। ए, कित्ते कोनी जा, जे जाणा हुंदा ने तो बिना बताए चल्या जांदा। हाथ जोड़ूं बेबे, चुप हो जा। के चुप हो जा, झूठ बोलण लाग रहा अगला। तन्ने कोई दो रोटी दे के आई थी। अरे ना ये खाई। ये तू लिकड़ै इस घर तै, तू लिकड़ै इस घर तै। के बात भाभी? के हो गया? बोलती क्यों ना? अरे कोनी टिकोगे तमी। भाई, आज चुप हो जा। इस घर तै बाहर हो ले। क्यों बाहर हो ले? कि पागल हो गए के? तू कह्या करती ना, मेरे में गुस्सा घणा है, कंट्रोल ना होता। यो गुस्सा अपने घर ने दिखा, अपने माँ बाप पे, हमने बेरा पाटा है, तू सब खातर सेम है। जा अड़े तै। अक्षय, के कहण लग रहा तू? के बढ़ रहा तेरे में? पूरी जिंदगी नू काट दी बाबू मन्ने, चुप रह रह के। जीणा हराम कर दिया ना तो मेरा। अर घणी चौड़ी ना होइए, गुस्सा सबके भीतर हो है। कोई तो अपना रिश्ता बचाण खातर चुप हो जाए, लेकिन दूसरा के सोचे है, यो मेरे तै डर गया। वो डरता कोनी, वो प्यार में चुप है। अर तेरी औकात बेरा के है? मेरे पैर की जूती। अर जितना जल्दी हो सके ने, अड़े तै लिकड़ ले, ना तेरा एक बहम और काढूंगा आज मैं, जो तेरे पे कदे हाथ ना ठाया। मेरे तै गलती होगी जी, माफ कर दो मन्ने। ना, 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 गलती कोनी, तन्ने बेरा पाट गया कि आज तेरी औकात तेरे सामने आ चुकी है, इसलिए हाथ जोड़े हैं। कोई बात ना, फिर एहसास तो हो गया ना इसने। एहसास? इसका एहसास तो उस दिन हो गया था जिस दिन या मेरे तै उल्टा बोली, माँ बाप खातर, बहन भाई खातर, अर मैं चुप था। मैं आगे तै किमे ना कहूँ किसे ने भी। कहण कौन देगा? पागल थोड़ी हाँ, आज सारी समझ में आ रही है। वो गलती पहले कर चुका मैं, ईब ना करूं। इस घर का बारणा देख जल्दी। बाबू। कोई ना रोक सकता मन्ने आज, ना बाबू ना भाई, सबकी मान ली मन्ने। अक्षय भाई, बुढ़िया गलती मानै है, कोई बात ना भाई, माफ कर दे। न्यू कहा करें, सवेरे का भूल्या जे शाम नै घर नै आ जा ना, तो भूल्योड़ कोनी होया करे है। इतनी गलती का एहसास हो गया। सही कहे बेटा, अपना घर बसा ले। म्हारा तो के सै, नुए चालता रहेगा। ना बाबू, ना भाई, तू गलत कहवै है। सवेरा भूला शाम नै नहीं, बहुत टाइम बीत चुक्या। अरे मैं तो मरने की सोचूं था, मेरा तो जीवन पूरा हो जांदा आज। या गलती माफी करने की कोनी। जब ये अपने घर जागी, इसका माँ बाप का, भाई बहन का, अर इसका ठोकर लगेगी। जब बेरा पाटेगा, आधा गाम इसका नहीं देखेगा कि या के गलती करके आ रही है और के सजा भुगते है। एक बात बताऊं, या उड़ै जाके बैठेगी ना, दो अपने ती कहनी है और दो इन तक। आपां नै भतेरी सुण ली भाई। बेटा, गुस्से ना बाबू, बस और नहीं। अरे गुस्से में लियोड़े फैसले गलत होया करे बेटा। ना बाबू, आज गुस्सा कोनी, समझदारी है। उजाड़ दिया ना एक हंसता खेलता परिवार आज। गुस्सा सब तै खतरनाक होया करे। अरे किसे की तो बेटी घर उजाड़ दे है, किसे की बहू। अर आजकल तो ये माँ भी इसी खप्पर भरणी हो रही सै, जो एक हंसते खेलते परिवार नै बर्बाद कर दे सै। तो मैं तो थारे आगे नुए कहूँ, गुस्सा मत करया करो। अरे रख्या के है गुस्से में? छोटी सी जिंदगी दे रखी है भगवान ने। प्यार प्रेम तै रहा करो, हंसी खुशी तै अपना जीवन व्यतीत करो, बस सब कुछ आड़े सै, आड़े रह जाना सै। राम राम।